राहू बस झन। हाँ, हाँ। चलो, चल। जी सर, कहिए। मैं तोला कुछ नहीं बोला, तोर मैनेजर ला बुला, चल, तुरंत बुला। अबे, क्या हल्ला हो रहा है यहाँ? स्टॉप, भगाओ उन लोग को। ए, तैं चुप बे। गाड़ी बेचे के टाइम सारे सर सर कहिथस, अभी हमर मन के गोठ बात तोला हो हल्ला लग। मारहूं एक के पोंगरी, सुधर जबे। क्या बात है सर? ओ मोर गाड़ी ल कोई तोड़ फोड़ के चोरी करके लेग गे जी, ओखर इंश्योरेंस पास कराए बर आए हंव मैं, पास कर चल। चोरी का इंश्योरेंस तो नहीं होता सर। ओ मोला पता हे चोरी के कोई इंश्योरेंस नहीं होवय, लेकिन तोड़ फोड़ के तो होथे ना। नियम के अनुसार तोड़ फोड़ के इंश्योरेंस होथे। ए देख, मोर गाड़ी पहली तोड़े फोड़े, ए देख साइलेंसर ला बोहे घूमत हंव मैं, अउ चोरी करके लेगे, तो तोड़ फोड़ के इंश्योरेंस तैं पास कर, अउ चोरी के मैं थाना में जाके बात कर लूं। चल। जी सर, मुझे 1 वीक का समय दीजिए। तोर 1 वीक ला मैं जानबेच नहीं करंव। मैं सुबह सुबह दूध बेचथंव यार, एला समझा ना। अरे। मोर लाखों के नुकसान हो जही, तैं कल के कल बीमा एजेंसी से आदमी भेज, अउ वो जांच पड़ताल करही, अउ कल के कल मोला नवा गाड़ी चाहिए, नहीं तो ना ये शोरूम में आगी लगा दूं मैं, बता देंव। सर, मैं कल का ही कल भेज देता हूँ सर। हाँ, ठीक है। जी सर, मुझे भी हाव भाव देख के ना गलत लग रहा है सर। अच्छे से जांच पड़ताल करना, गांव के लोग हैं, चतुर लोग हैं। जी सर, मैं चेक कर लूँगा। धने से प्लान काम करही। अरे सब काम करही यार, तुमन चुपचाप रहा पहली। उही हुल बुजुर बुजुर गोठियात रहिथो निपोर। पहली ये बता डोकरी कहाँ हे कका? वो सेप्टिक में हवय। वो आही ना, चुपचाप ओकर मुंह ल दबा के रखबे। हाँ। वो सनिचरहा हे, वो काम ले बिगाड़ दिही। ये रोगहा धनेश ना दीदी, एको दिन फंसाही हमला, का जरूरत अतका तमाशा करे के? जल के हवा खाई। नवा गाड़ी आही मतलब आही यार, कैसे प्लान काम नहीं करही, कैसे बात करथे? पूजा थाली तैयार करवा के रख। सर, सभी रूम में चेक कर लिया हूँ, कुछ भी नहीं मिला है, लेकिन सर, आगे एक बारी दिख रहा है। हाँ, जाओ, जाओ, चेक करो, चेक करो। हाँ सर, उसी में चेक करता हूँ। ओदे, ओदे, बारी कोती जावत हे, चल तो, चल तो, चल। सर, बारी में कुछ दूर दूर तक दिखाई नहीं दे रहा है सर। सर, लगता है इनके साथ बहुत ही गलत हुआ है। भोले भाले हैं सर। देख लो अपने हिसाब से। मैं बीमा पास कर देता हूँ सर। चल, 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 चल। सर, अच्छा करे आप मन आ गे। वो सारा ना पोंगरीच भला छोड़ी साइलेंसर ला। हाँ, गरीब उही चीज ला पास करा के हम जाने। गाड़ी कोन लुका दे रहिस सर, गाड़ी कोन लुका दे रहिस हे? ये चोरी हो गे रहिस सर, पोंगरी भला छोड़ के गे रहिस हे साइलेंसर ला। ये दोगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। एकर कसम। मैं काबर कसम खाता निपोर? सर, ये लोग गाड़ी गड्ढा में छुपाए हैं सर। ये रे साहब, नहीं जाना, ये करते जान। मारब ना, एक के फट में लगवा लहू। 200 मेगापिक्सल कैमरा, 200, चांद ला देखे सकथन। अउ तो 500 किलोमीटर तक बिना अरझे बात कर सकथन, मतलब। बने कहा मिता। अउ कल वो 25,000 में जी। भैया, सेकंड हैंड मोबाइल लेबे का? बिल डब्बा हे? बिल डब्बा तो नहीं है भैया, लेकिन मजबूरी है, जेला निभाए बर मैं यहाँ आए रहे हूँ। मोर कपड़ा लत्ता सब्बो चोरी हो गे भैया, खाए बर खाना नहीं है, पहने बर कपड़ा नहीं है, रहे बर घर भी नहीं है भैया। घर में गाँव माँ के तबीयत खराब है, अभी ये दे कर्जा करके घर बना रहे हैं, कर्जा छूटे बर आए रहे हैं, सब्बे चोरी हो गे भैया। ये मोबाइल बस बाँचे, मोबाइल ला का करूँ मैं, रख लेते भैया आप। दिखा। 5,000 दूँ। 30,000 में मैं खुदे किस्ती में ले रहे हूँ भैया, ते 5,000 कहिथस, 5,000 में काय होही? मोर गरीब के मजाक मत उड़ा। कैसे? उठा ले, मजबूरी हे बेचारा के। चल, तोर न मोर, 8,000 दूँ। ले, दे दे भैया। ठीक है। ए छोटू, चार्ज में डाल तो एला। पाँव परत हूँ भैया तो। त कैसे, तुमन का सोचे? अलकरहा महंगा लगा से धनेश, अपन आदमी कहिके। चलो मिता, दूसरा दुकान में। भैया, ये तो फोन बजाथे। अरे यार, वो आदमी हड़बड़ी में अपन सिम निकाले बर भुला गे लगथे। सारा कतेक दूर गे होही। दे ला तो मोला देखन दे, दे। हेलो। मैं क्राइम ब्रांच से बोलत हूँ। हाँ भाई, बोल ना। ये मोबाइल तोर पास कहाँ से आइस हे? वाह, खरीदे हूँ यार, अभी तो 8,000 में खरीदे हूँ। बेटा, वो मोबाइल ह चोरी के हरे। ते चुपचाप लाके ऑफिस में जमा कर दे, नहीं तो हलई डरहूँ तोला। ए, हेलो, हेलो सर, मतलब मैं सुक्खा चूतिया बन गया का? अगले महीना से ना काका, यहाँ काम ला छोड़हूँ। वो सारा ना, वो बिलवा कचकच मुड़ नहीं सहावत यार। महूँ ल नहीं झेलात हे धनेश। कुछ खाओगे? नहीं, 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 पेट भरा हुआ है। मैं खाऊंगा। ए मिस्टर, वन पोस्ट एग। काय पोस्ट कथे धनेश? अरे वो अंडा के पाउच ला किथे। सारा अंग्रेज मन के चोचला नहीं जानत, इमन अइसने होथे जाने। जल्दी रहो बे। हाँ जी सर। सर, सर और कुछ लगेगा? नहीं, नहीं। चाट मसाला? सर रखा हुआ है सर। जी। ए मिस्टर, कम here. Ji, ji sir, ji sir. How can help you sir? कितने का है? 1150 सर। 1150 रुपये। ये चाट मसाला को साफ कर दोगे क्या? कोशिश करता हूँ सर। मैं करता हूँ सर, मैं करता हूँ। सर, आधा से ज़्यादा साफ, मतलब थोड़ा ही बचाना है ना? अरे साफ करो यार। ठीक है सर। एक कन बाँच गे सर। निकाल बे। हाँ, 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 निकालत हँव। ज्यादा अंदर नहीं गे होही, हैं? कहाँ गे साले? ए तो का? निपोर, नवा मंगा ले। राहुल केतु, कैसे चलत धंधा पानी? बिल्कुल नहीं चलत हे गा। धंधा मंदा हे गा। गर्मी हे ना, पूरा स्टेशन तो खाली हे। ए, सुन ना, सुन ना। ओ जंक्शन में जाओ, एक्सप्रेस आने वाला है, ओती मिलही कस्टमर। ओ पार? हाँ, ओ पार जाओ। चलो, मैं जल्दी, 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 ओ कस्टमर। अंधरा हस का बे, आँखी नहीं दिखय? सॉरी बड़े भैया, सॉरी, सॉरी। का सॉरी, का सॉरी? मैं करत हँव ना, मैं साफ करत हँव भैया, मैं साफ करत हँव। ए, चिंता मत कर, मैं करत हँव ना। भगवान, इतना बड़े गलती कइसे होगे मोर से? हाँ, मैं करत हँव, मैं करत हँव ना। आप मन ना मोर बड़े भैया जैसे हो, पता है, जो आर्मी में हवय। मैं भैया एक काम करना, मोर संतुष्टि बर मैं जो आप ला दूहूँ ना, वो रख लू भैया चुपचाप, मोर संतुष्टि बर, हाँ। मैं आप मन के टी शर्ट गंदा करे हँव ना, ये मैं टी शर्ट अपन तरफ से देत हँव, तीन ठो हे, 1200 में बेचत हँव अगला पास, ते मात्र मोर 600 दे देबे भैया, मोर संतुष्टि बर। घाटा खाहूँ, लेकिन आप मन मोर बड़े भैया जैसे दिखथव, रख लो। भैया, भैया, ये टी शर्ट में ना मोर बड़े भैया जो आर्मी वाला है ना, एक नंबर जचथे। अब आप मन के भी सेम वैसे ही दिखत हव आप मन। तो भैया मोला ना, आप मन ला ना टी शर्ट में देखे के बहुत इच्छा होवत हे। एक बार ट्रायल करो ना, मोर खुशी बर। चलो, मैं पहन के आ।